नेपालय् कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः निगू लख 16,965म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं शुक्रबार तक 1645म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने 5364म्ह लंका अस्पतालं लिहां वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 1,91,002म्ह थ्यंगु दु। नेपालय् आःतक 24,669म्ह सक्रिय संक्रमित आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने 22म्ह सिसेंलि कोरोना संक्रमणं सीपिनिगु ल्याः 1298म्ह थ्यंगु मन्त्रालयं धाःगु दु। बागमती प्रदेश सांसदलिसें साझा पार्टीया केन्द्रीय दुजः शोभा शाक्ययात लक्षण सहितया कोरोना संक्रमण जूगु दु। थःयात किजापुजा मंसिर 1 गते बहनीनिसें ज्वर वःगु व कन्हय् खुन्हु अलका अस्पतालय् स्वाब परीक्षण जूगुलिं मंसिर 3 गते पोजिटिभ वःगु वय्कलं धयादीगु खः। थःलिसें नेपाल संवत्‌या न्हूदँया ज्याझ्वलय् सःतिक स्वापू दुपिं सकलसित थःगु स्वास्थ्य स्थिति बारे सचेत जुइत वय्कलं इनाप यानादीगु दुसा सांसद शाक्यं थःगु हे छेँय् आइसोलेसनय् च्वनादीगु दु। होटल संघ नेपाल हानया निवर्तमान अध्यक्ष अमरमान शाक्य कोरोना संक्रमणं मन्त। 70 दँया शाक्य उपचारया झ्वलय् शुक्रबार सुथय् येँया ओम अस्पतालय् सीगु हानया दुजः युवराज श्रेष्ठ धयादिल। वय्कःयाके मोहनी लिपा कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। वय्कः सोल्टीमोडया दुगु अमर होटलया सञ्चालक जुयादी। नेपाल प्रहरी वरिष्ठ प्रहरी उपरीक्षकतय्गु सरुवा याःगु दु। नेपाल प्रहरी स्वनिगःया महानगरीय प्रहरी परिषदया प्रमुखत क्वःछिउगु दु। न्हूगु दरबन्दी कथं महानगरीय प्रहरी परिषद येँया प्रमुखय् एसएसपी अशोक सिंह व महानगरीय प्रहरी परिषद यलया एसएसपी किरण बज्राचार्ययात जिम्मेवारी ब्यूगु दु। नेपाल प्रहरी विमानस्थल सुरक्षा प्रमुखया नं सरुवा याःगु दु। ट्राफिक प्रहरी महाशाखाया जनक भट्टराईयात क्वःछिउगु दुसा प्रहरी प्रवक्ताया जिम्मेवारी बसन्त कुँवरयात ब्यूगु दु। औषधि व्यवस्था विभागं छ कम्पनीया स्यानिटाइजरय् प्रतिबन्ध तःगु दु। विभागं लिपांगु इलय् बजार अनुगमनया झ्वलय् थीथी कम्पनीया उत्पादनय् मानव स्वास्थ्य हानि याइगु मेथानोल लुसेंलि इमित प्रतिबन्ध तःगु खः। बजारय् बिक्री वितरणय् दुगु ह्यान्ड स्यानिटाइजरया नमुना संकलन यानाः राष्ट्रिय औषधि प्रयोगशालाय् परीक्षण याःबलय् क्वःछिनातःगु मापदण्ड ह्यान्ड स्यानिटाइजर सम्बन्धी स्तर 2076 विपरीत विषाक्त रसायन मेथानोल लुसेंलि उत्पादन व बिक्री वितरणय् रोक तयातःगु धकाः विभागया महानिर्देशक भरत भट्टराईं धयादिल। वय्कःया कथं सीता हर्बल सुनसरी उत्पादन याःगु 50 मिलिलिटरय् 80% व 500 मिलिलिटरया स्यानिटाइजरय् 88% मेथानल लूगु खः। अथे मकालु जडीबुडी सुनसरी, सुनिमा आयुर्वेदिक कम्पनी मोरङ, एनके हर्बल यल व ग्यालेक्सी डेन्टल एन्ड सर्जिकल मोरङ उत्पादन याःगु स्यानिटाइजरय् मेथानल लूगु खः। वायु प्रदूषण अप्वः दुगु थासय् च्वनीपिंके कोरोना भाइरसया संक्रमण व संक्रमणया कारणं सीगु सम्भावना अप्वः जुइगु अध्ययनं क्यंगु दु। वातावरण संरक्षणलिसे सम्बन्धित विज्ञतय्गु कथं कोरोना संक्रमणपाखें सीपिं मध्ये 15% त वायु प्रदूषणया हे कारणं जूगु दुसा नेपालय् मनूत सीगुया मू स्वंगू कारण मध्ये मुटु सम्बन्धी ल्वय्, स्वां सम्बन्धी ल्वय् व मस्तिष्क घात खः। थुपिं स्वंगू ल्वय्‌या सम्बन्ध वायु प्रदूषणलिसे दुगु खःसा स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय स्वास्थ्य समन्वय महाशाखा प्रमुख डाक्टर जागेश्वर गौतमं नेपालय् अत्यावश्यक मापदण्ड सिबें 5 गुणा अप्वः वायु प्रदूषण दुगु धयादिल। अथे वय्कलं स्वां व मुटु ल्वय्‌लिसें मस्तिष्क घात प्रमुख कारक मध्ये वायु प्रदूषण नं छगू दुगु खः धयादिल। सन् 2018 वायु प्रदूषणया कारणं नेपालय् 37 मनूत सीगु खः धाःगु दुसा विश्व स्वास्थ्य संगठन नेपालय् स्वास्थ्य परामर्शक डाक्टर खुर्सिद आलम हाइदरं वायु प्रदूषणं कोभिड-19 या संक्रमण व मृत्युदर निगुलिं अप्वय्की धासें वायु प्रदूषण नियन्त्रणया लागि नगरपालिकातय्त प्राविधिक ग्वाहालि यायेत संगठन तयार दु धकाः धयादिल। वातावरणविद् सञ्जयनाथ खनालं वायु प्रदूषण नियन्त्रणया लागि ट्राफिक व्यवस्थापनलिसें यातायातय् सुधार, लँय् धू नियन्त्रण, उद्योगय् सुधार व फोहोर चीकेगु ज्या दिकेमाःगुलिं बँ बियादिउसा वातावरण विभागया उपमहानिर्देशक इन्दु जोशीया कथं देय्‌तसं चिकुलाय् वायु प्रदूषण दकलय् अप्वः जुइगु व वइगु 2 दँ 3 दँलय् स्वनिगःया वायु प्रदूषण ह्वात्तय् थाहां वनीगु धयादिल। येँ महानगरपालिकां फुक्क वडाय् सुविधाजनक सार्वजनिक चःबि निर्माण यायेगु योजना न्ह्याकूगु दु। विश्व चःबि दिवस 2020 या झ्वलय् थ्व हे योजना कथं चक्रपथ सडक खण्डया स्वयम्भू बुद्ध पार्क क्षेत्रय् दयेकूगु स्वचालित नमुना सार्वजनिक चःबिया महानगरपालिका प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं शुक्रबार शुभारम्भ यानादीगु दु। 400 वर्गफिट क्षेत्रफलय् दयेकूगु चःबि शुभारम्भ यासें प्रमुख शाक्यं सार्वजनिक चःबियात परम्परागत स्वरूपपाखें अत्याधुनिक लिसें अत्याधुनिक ढाँचाय् रूपान्तरण यायेगु व व्यावसायिकतापाखें सेवामूलक याना यंकेगु महानगरया योजना दुगु धयादिल। वय्कलं येँ महानगरं सम्पदा व भीड जुइगु थाय् थासय् प्राथमिकताय् तयाः सार्वजनिक चःबि निर्माण यायेगु नीति कथं ज्या यानाच्वनागु धयादिल। ज्याझ्वलय् उपप्रमुख हरिप्रभा खड्गी श्रेष्ठं महिनावारी प्याड मेसिनय् धिबा कुतकाः स्यानिटाइजर प्याड मेसिन सञ्चालन सुरु यानादिल। ज्याझ्वलय् उपप्रमुख हरिप्रभा खड्गी श्रेष्ठ, महानगर प्रवक्ता लिसें वडा 15 या अध्यक्ष ईश्वरमान डंगोलं, शहरी योजना आयोगया दुजः मनराजा रञ्जित, एरोसानया राष्ट्रिय प्रतिनिधि प्रकाश अमात्य लगायतं अत्याधुनिक चःबि निर्माणबारे न्ववानादीगु खः। कोरोना संक्रमणया जोखिमया कारणं थुगुसी 379 दँ पुलांगु ऐतिहासिक कार्तिक प्याखं निन्हु जक क्यनेगु जूगु दु। थगुने नगुने कछलाथ्व पञ्चमीया दिंनिसें सुरु जुयाः 12 न्हु तक क्यंगु कार्तिक प्याखं थुगुसी निन्हु जक क्यनेगु निर्णय जूगु खः। बिहिबाः यल महानगरपालिकाया प्याखं लिसें सम्बन्धित फुक्क सरोकारवाला दथुइ जूगु बैठकं कोरोना भाइरसया संक्रमणया कारणं मंसिर 12 व 13 गते बराह अवतार व नरसिंह अवतारया प्याखं क्यनेगु निर्णय जूगु कार्तिक प्याखं संरक्षण समितिया नायः किरण चित्रकारं धयादिल। सुदामा प्याखं, भक्त प्रहलाद प्याखं, बाथ प्याखं, युद्धकला, देवी नृत्य, जलाशयन, बराह अवतार, नरसिंह अवतार, वस्त्रहरण, दधिलीला थज्याःगु प्याखं क्यनीगुलिं थुगुसी संक्रमणया कारणं बराह व नरसिंह अवतार जक क्यनेत्यंगु खः। नेपाःया मौलिक सम्बत नेपाल सम्बतया प्रबन्धक राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाः नेपाल सम्बत न्हूदँ र्‍याली न्ह्याकेगुली न्ह्यलुवा जुयादीम्ह लिसें मानव अधिकार आन्दोलनया न्ह्यलुवा मदुम्ह पद्मरत्न तुलाधरया झ्वाता थौं शनिबाः उलेज्या जुइगु जूगु दु। येँ महानगरपालिकाया ग्वसालय् येँया पुलांगु रत्न पार्कय् च्वंगु शंखधर पार्कय् शंखधर व पद्मरत्नया झ्वाता उलेज्या जुइगु जानकारी येँ महानगरपालिकां ब्यूगु दुसा उगु ज्याझ्वलय् शहरी विकास मन्त्री कृष्णगोपाल श्रेष्ठ मू पाहां कथं झाइगु जूगु दु। थौं शनिबाः नेपाल सम्बत 1141 दँ कछलाथ्व सप्तमी मंसिर 6 गते सुथसिया 8 बजे शंखधर साख्वाः व पद्मरत्न तुलाधरयात झ्वाता उलेज्या जुइगु जानकारी बिसें ग्वसाः खलः येँ महानगरपालिकां सकलसित उपस्थितिया निंतिं इनाप याःगु दु। आः न्यनादिसँ अन्तर्राष्ट्रिय बुखँ। म्हुतुकुल्ला याइगु माउथवासं 30 सेकेन्ड दुने कोरोना भाइरसयात स्याइगु छगू अध्ययनं क्यंगु दु। कार्डिफ विश्वविद्यालयया वैज्ञानिकतय्सं माउथवासलिसेया संसर्ग भाइरसयात स्यायेत ग्वाहालि जुइफुगु आशाजनक संकेतत लूगु खँ धाःगु दु। University Hospital of Wales कोभिड-19 या बिरामीतय्के याःगु उपचारात्मक परीक्षणय् थथे विवरण वःगु खः। अध्ययनं म्हुतुइ दुपिं भाइरसयात माउथवासं स्यायेत ग्वाहालि याइगु खने दुसां नं माउथवास श्वास प्रश्वासया नली व स्वां तक मथ्यनीगु थुकियात कोरोना भाइरसया उपचारया लागि प्रयोग याये फइ धइगु धाःगु दुसा छुं नं संकेत तक लूगु मदु। विश्वविद्यालयया विवरण कथं म्हुतुं 0.07 प्रतिशत साइटोपिरिडिनियम क्लोराइड, सीपीसी दुगु माउथवासं प्रयोगशालाय् भाइरस लिसें संसर्ग जूबलय् भाइरसयात नष्ट याःगु दु। उगु अनुसन्धान पत्रयात कयाः मेमेपिं वैज्ञानिकतय्सं परीक्षण यानाः पुष्टि याये धासें ल्यं दनिसा माउथवासतय्सं कोरोना भाइरसयात नं निष्क्रिय याये फुगु खने दु। उगु अध्ययनया प्रमुख लेखक डाक्टर रिचर्ड स्टन्टोनं धयादीगु दु। कोरोना भाइरसया संक्रमणं तसकं थाहां वंगु धासें अमेरिकाया क्यालिफोर्नियाया राज्यय् मनूतय्त छेँय् च्वनाच्वनेत आदेश ब्यूगु दु। क्यालिफोर्नियाया सार्वजनिक स्वास्थ्य विभागं अत्यावश्यक ज्या बाहेक मेगु अवस्थाय् छेँनं पिहां मवयेत जारी याःगु खः। शनिबारनिसें लागू जुइगु आदेशय् वइगु डिसेम्बर 21 तारिख तक कायम जुइगु व अत्यावश्यक कथं हाकनं थप जुइफुगु अधिकारीतय्सं धाःगु दु। क्यालिफोर्नियाया आः तक 10,59,267 म्ह संक्रमित जूगु दुसा 18,416 म्ह सीगु दु। थौंयागु समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मेयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।